अरे बीनणी, ओ हेंग जण कोई वोके चालू कर दे। बंद बारे ने, मारो माथो दुखी रियो। ए कोई भजन हुणना, ए कट कने नवा नवा हीक्या है। तो सासू जी कोई गाळियो हीकू के? नी वे तो गाळियो हीकू पीन हेरे वस में जाइन अटे ऊभी ऊभी मनकों ने गाळियो बोलू जण थोरो छोको लागी। थोने हर चीज में गोचा करना, अबे भजन हुणू री अन वी थोने देणे। अरे बीनणी, बोली बोली काम इस करे नी। ए भजन हुणिया हूँ काई भाई? अरे सासू जी, हाथ तो कम वे रिया। पछे को झाड़ू ने मुंडा में घाल ने काढू के पोछा ने मुंडा में घाल ने फेरू? मुंडा गाऊ री तो थोने को तकलीफ है? अरे अबे थारे हवेर ती हवेर ती कोई वियो है, क्यों बाका फाड़े री तू? अरे थारी बाई ने हमजाओ, खोटी लाई हद वेवे, अतरी को खोटी लाई करे। मैं भजन हुणू री हूँ, गीत लगाया हुणू री हूँ, अनोन कोई तकलीफ है? काम करू री हूँ, तो के काम कर, ने ए भजन हुणना कने हीक्या ने, ए को नवा हीक्या ने। अरे अबे अनोर उमर वी, अनो तो भजन हुणीजे कोनी, ने भजन करीजे कोनी। भजन लगाओ के स्यार ओखड़ियो कोना में जाए, थोड़ा तो अक्कल आए ने थोड़ी तो राम जी री माळा फेरी। इनोन तो खोटी लाई करनी, हर बात में खोटी लाई करनी। भलो ही मैं कोई काम करती हूँ, अनोन तो खोटी लाई करे वगर अनोन रोटी नी भावे। पहला थोड़ा घणा भजन में हालता तो हता, जणे इतना नी करता। अबे तो कट कोई वियो भजनों में नी हाले कदी। अरे माँ, कदी कदी जावणो पड़े अने हाथी भजन बोलाने। थू पछे रोज केवे, आ तो भजनों में जाए पी ने कोम मैं एकली करूँ। यूं करनो, थू ही अना तो भजनों में जावणो पो, पाछी अने अपना आप करी, थार को देण। अरे बेटा, मार तो वे ढोलक मजीरा वाजे जको माथा में भचीड़ भचीड़ बोले, मन तो भजन पल्ले ही नी पड़े, मन तो वटे बैठो ही रहणो नी आवे, अबायो ही अबायो आवे। अरे पहला री तो बात अलग हती, भजनों में 4 वगत सायो पावता, बाकी वे अपोराटे वे जोधपुर वाला महाराज आया कथा करन, वे के सा सोडो, जो कोई हेंग लुगाया सा सोड दी। अबे एक कप सा नी पावे, भजनों में बैठी बैठी क्या करूं, मन तो नींद आवे, ने वो माथा भचीड़ भचीड़ बोले, मैं तो जाणो बंद कीधो आगो। अरे एनी सा पीनी है घरे पी लो, नी वे तो थर्मस में लेने हाल जाओ। भजन तो हुणो, स्यार ओखड़ी हुणो, कोम आई, काले दन राम रे घरे जाणो है। कुण क्यो बीनणी मैं इतनी वेगी जाऊं? अजे मारे घणे ही दन पड़िया है। थू हेंग दिन का काले दन, काले दन। थार तो मिलन बैठी, थू तो आडे पे बैठी है कि हऊ जी जाए ने जीव ने शांति वे ने छाती कूटो मिटे। हाँ तो सासू जी ठा करनो पड़े। कोई दियो न काले जाओ ना आज ही पा जाओ। थू ऊबो ऊबो कोई भाळे, थारी लुगाई मने आज मारन बैठी है, थू कोई केवी जे कोनी ने। अरे माँ, आ तो देश काल री बात करे, कनो ठा नी पड़े, जीवन रो को ठा पड़े, आज हो न काले नी हो, अन वास्ते कहे है, एड़ो थोड़ी ने कह रही है, थू यूं ही दिल माथे क्यों लेवे? अरे वाह वाह, मने ठा हेंग, आ केड़ी मूसी बोले के मने हेंग ठा पड़े, आ डोड में कोई कहणो चावे जको, लक्कण हेंग जोणू मैं ना, आज नी जोणू अने। तो भाई सही के थने भजनों में जावणो सीजे, अबे उमर वी, अबे भजन बोलना, तू क्यों देण कर रही थी, वो काम नी वियो न वो काम नी वियो, तू अपोरे भजन करना, माळा फेरनी, अगर बड़ा दन ही करना वही जीव करी। अरे बेटा, भजनों में कोई जाऊं, वटी दख घणो है मारे। थारी लुगाई पढ़ी लिखी है, अने तो लिखणा ने पढ़ना हेंग आवे, जो डायरियों में भजन लिख दिया ने कर दिया ने डायरियों ने हाथ ले ले, ने वट देख देख ने बोल दे भजन, ने पछे वे लुगाया के, दा थे एकादो भजन हुणावो, ने थोरी बीनणी तो आड़ा बढ़िया बढ़िया भजन बोले ने थोनी आवता वही ने थे हुणावो एकादो। पछे आ तो पढ़ी लिखी है, मैं अनपढ़, मैं कीकर हुणाऊं भजन, मन तो एक कड़ी याद नी रेवे। ओहो सासू जी, जमाई री गाळियों ने ब्याव रा गीत ने होंजी रा गीत ने तो घणे ही याद वेवे थोने, पछे भजन क्यों नी याद वेवे? ए भजन अजन तो मन तो मारे याद नी वेवे, मार तो भजन कोई बोलना नी। वैसे ही अपोरा काम कोनी है, तो बाबो रा, साधो रा, संतो रा काम है। अट काम करो के भजन बोलो, पछे घर रा काम धंधा कुण हमाली? सासू जी, काम धंधा तो अटी पड़िया रही, काले ऊंचा टोंगा करने गया पा तो कोई हाथे नी हालेला, थारो काम अटी पड़िया रही। बीनणी थू जावे जो कोई घणो, मार तो कोई जावणो न भजनों में। थू ही थार लुगाई ने थोड़ी हमजा, घर रो हेंग काम निवड़न पछे भजनों में जायला। यूं नी के ऊबी थकी है, झइंझा न मंजीरा न लेना है, ढोलक लेना आ दौड़ी। जीव अने वगर तो वटे कोई भजन ही नी वेवे। अरे सासू जी, थोने कितना हमजाऊं, हमजाई हमजाई थाकी, ये काम बीजा तो अटी पड़िया रही, ने थे ही भजनों में हालो, क्यों रोको भजनों में जावा वालों ने? ने को वटे भजनों में जावे, वटे भजनों में जावे, लुगाई नासे नो मत पया उवाड़ना पड़े। फस के रखो, रखो, पया रखो, नी रखो तो ही देण। ना थारी वीनणी। अरे सासू जी, आज अपोर गौर 200 रुपया दे दो ने, कणी के सारा रा दे दो ने, कणी के रजगा रा 500 रुपया दे दो ने, कणी के खाकलो लावो जो 1000 रुपया दो पान, यूं सावे को पया। अरे सासू जी, दान पुण्य करो, ओई साथे हाली, थोरे पया अटी हाड़ी। ने कोई वही थोरे इताक पयो राख्यो कोई नी वेवे, मैं तो कहूँ दान पुण्य करो, हाथ की दौड़ काम आई। अरे बीनणी, थने को ठा, मारो बेटो दोरो घणा कमावे, थार तो मुंडो हाले अटे दे दो सासू जी ने वटे दे दो ने, कमावे जणो ने ठा पड़े। अरे माँ, थू क्यों देण करे? कमावा वालो मैं घणो ही हूँ, राम जी री कृपा हूँ अपोर तो हेंग धंधा बीजा न बढ़िया हाले, थाकन वे तो दे देना, नी वे तो माकन लेन दे देना। दान पुण्य में लारे नी हिरकणो माँ, ने भजनों में लारे नी रहणो, तू जावणो अपोर तू मौज करनी। अरे बेटा, कां नी मौज करनी, पहला कम से कम वटे भजनों में दन रा नाश्तो तो करावता कसोरी मिर्ची वाला, जको ये दो तीन लुगायो के के ए अनपयो में तो गायो रे रजको इस पो नकाओ ने अपो तो खाओ ही सो ने, पसे गायो को भूखी मरे को। थोड़ी कसोरी मिर्ची वाला आवता जको वनो लटो हाली जको वे ही बंद कराया। नी कोई सा है, नी कोई कसोरी मिर्ची वाला, खाली पाणी माथे भजन बोलो वटे। अरे सासू जी, थोरो जी तो अजी खावा पीवा में है, हारी उम्र खादो पीदो तो ही थे धापिया कोनी कोई। थोड़ो घणो भजन करो, खावा पीवा में घर में कोई कमी है पोरे? बींदणी, मैं तो मार कोई भजनों में हालू नी, मार तो वटे माथा में बचीड़ बचीड़ बोले। कोई ठा कट कोई ओकड़ियो गावे न कोई ध्यान ही नी पड़े मन तो मारे। अरे मन तो मारे भजनों में बेवे तो एड़ी ऊंग आवे, कोई तकियो दे दे तो एड़ी खुटी खोस ने हूँ 4 दन नी उठूं। अरे सासू जी, मैं तो थाने हमजाई हमजाई थाकी, मन तो लागे थोरे इन उम्र में भजन करना लिख्योड़े ही कोनी, थोरे राम जी लिख्या ही कोनी भजन करना। अरे सासू जी, थोने ठा वटे हेंग लुगाया वातो करे के थारी हऊ व्याव रा गीत गावा ने गाळियो गावा ने तो घणी जावे, ने भजनों में नी आवे, हेंग दन हुती फिरे बाकी भजनों में नी आवे। वनान कहीजे, ए काम थोनी सूपिया, थे ईस करो भजन ने लेने बैठो मंजीरा ने तबला ने, ए थोरे ईस काम है। वाह अबे सासू जी, थोरे जचे पड़े ज्यूं करो, मैं तो आज पसे थोने भजनों में हाला रो कदी नी कहूँ, मैं तो खुद वेंडी हूँ जो थो माथो